नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबर न्यूज़ सिलसिलो जारी है। वहाँ के दारवाना खबर ॾिनऊं। दारवाना बसा मशहूर दरगाह गाड़ो पीर जो क़दीमी कब्रिस्तान चौधवारी न हुजण करे रोल जानवर डेरा जमाए छॾिया। क़ब्रुनि जी बेहरमती थियण लॻी। दरगाह खे बिजली मुसाफ़िर खाननि समेत का बि सहूलियत न हुजण करे फ़क़ीरनि ऐं गादी नशीननि जो एहतिजाज। हिननि ॿुधायो त असांखे सख़्त तकलीफ़ आहे। सिंध हुकूमत ऐं औफ़ा खाते खां मुतालबो था करियूं त दरगाह जा जाइज़ मसइला हल करे असां मां परेशानी ख़त्म कई वञे, न त ॿी सूरत में एहतिजाजी दायरो वधायो वेंदो। वक्त असां मौजूदु आहियूं खैरपुर भरिसां ॻाढ़ा शहीद में, जिते फ़क़ीरनि जो ऐं गादी नशीननि जो ऐं मुसाफ़िरनि जो एहतिजाज आहे। अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं त छा मसइलो आहे, छा ॻाल्हि आहे। मुंहिंजे लाइ कंहिं बि हुकूमत तावन न कयो आहे। साईं कामिली शाह खे बि अर्ज़ु करियूं था, साईं मुरादली शाह खे अर्ज़ु करियूं था, ऐं कटवर आहे, नाज़म आहे खैरपुर ज़िले जो, उहो बि असां तावन कोई बि नथो करे, न अॼु ताईं तावन ई थियो आहे। तंहिंजे करे तव्हां ॾिसी अचिजो, असां सां हमदर्दी कयो। वोट ॾियण लाइ भॻा था अचनि, हाणे वोट वधण खां पोइ हेॾो साल आहे असां वोट ॾींदा रहूं था, असां कोई बि दरगाह ते कोई तावन न कयो वियो आहे। ख़ुदा कारण असां जिते अर्ज़ु कयूं था त असांजी इहा मदद त कई वञे, ऐं ख़ुदि सरज़मीन ॾिसो अची दरगाह जी। कहिड़ी मदद कनि साईं तव्हां सां? साईं मदद इहा कनि त असांखे चौधीवारी खपे। उहा चौधीवारी वॾी तकलीफ़ आहे असांखे। जारण खां पाणी आहे ऐं वाटर पाणी हले थो, तव्हां ॾिसो त पाणी बाक़ी त पाणी बि क़बरनि जे मथां असां पूरे नथा सघूं। असां इहो अर्ज़ु करियूं था त असांखे इन खे चौधीवारी खपे, ऐं ॾाढी तकलीफ़ आहे, मजबूरी आहे असांखे, असां लाश खणी नथा। गादी नशीन तव्हां सां पेश थियो, उन गादी नशीन चवण आहे, असांखे बि चवण इहो ई आहे त हिन सूरत हाल तव्हां ॾिसी चुका आहियो। पाण हिन वक़्तु तव्हां वेठा हुआ असां सां गॾु, तव्हांखे मुक़ाम बि सॼो सूरत हाल ॾेखारी आहे, पाणी बि तव्हां ॾिठो आहे, पाण ड्रब बि ॾिठा तव्हां, पाण मुक़ाम आया हिन वक़्तु तव्हां पाण अची अंदरि थधि जेको आहे सो तव्हां घुमिया हो, क़बरूं ॾिठियूं अथव, जेको आहे सो मुक़ाम ॾिठी अथव, न चौधीवारी आहे हिनखे, ऐं पाणी जी ॾिसो पाण पाणी न मुसाफ़िर खानो आहे हिते, न पाणी जी सहूलियत आहे हिते का अहिड़ी, न बिजली जी सहूलियत आहे का अहिड़ी। हिन वक़्तु तव्हां ॾिसो त हिते अहिड़े दौर में जेको आहे सो लाइट बि हिते न आहे, न लाइट ई आहे हिते, न चौधीवारी आहे हिन मुक़ाम खे हिते, ठीकु आहे। ऐं ॿी बि ॻाल्हि में त ड्रब तव्हां ॾिसो हाणे पाण त गोॾे खां वधीक ड्रब आहिनि, रोडो रस्तो बि हिते न आहे। हे रस्तो जेको हुयो हाणे हे बि वरितो आहे कोशिशूं करे। असां DC साहब खे अर्ज़ु था कयूं, DC आहे जेको बि ज़रदारी साहब आहे, बिलाल हे साईं मुक़ाम जेको आहे असांजे ॼाण 1965 कोटी मुक़ाम आहे, हिते खातो आहे। हिते का बि सहूलियत न आहे, ग़रीब अचनि था, वोट वचूं हलिया था आहिनि, ग़रीबनि सां का बि हमदर्दी न आहे। जेको मथो पाणी काहे था अचनि, सॼो सठियो आहे, वाटर वहंदा मुक़ाम में तुर बि था ॿुॾी वञे। जंहिंखे जो चओ तव्हांजो छा वञे, जंहिंखे जो को जेके खातेदारनि वेण भॻा था अचनि। असां लाइ गवर्नमेंट वारो को बि तव्हां नथो करे, दरख़्वास्त ॾेई ॾेई असां तंग थिया आहियूं। असां ग़रीब माण्हू छा कयूं? 1965 खां वठी इहो मुक़ाम आहे, असां जायल न आहियूं, मुक़ाम आहे इहा। हाणे बि माना ड्रब तुरबत ते हेॾियूं सारियूं का बि सहूलियत न आहे, असां गवर्नमेंट का बि सहूलियत। जी, कैमरामैन इरशाद अली ओढाणो सां गॾु रिपोर्टर अब्दुल सत्तार मेहराणी, अवामी न्यूज़ दारावा। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।